एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे जन औषधि केंद्र लोकें गी किफायती भाएं पर दोआइयां उपलब्ध करोआ करदे न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू च करसान मेले दा उद्घाटन कीता। ऑपरेशन गंगा तैह्त सत्त विशेष डोआरिएं राएं 1200 थमां बद्ध भारतीयें गी अज्ज मुल्ख वापस आंदेआ जा करदा ऐ। मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें जम्मू शैह्रा दा व्यापक दौरा लाइयै इत्थें चला'रदे बड्डे विकास प्रोजेक्टें दी रफ्तार ते प्रगति दा जायजा लैता। खबरें दी तफसील कोला पैह्लें इक जरूरी अपील। कोरोना दे मामलें च उप्परोतली कमी दर्ज कीती जा'रदी ऐ, पर फ्ही बी अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् कोविड-19 थमां बचाऽ लेई चार सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खन। पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैओ, मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गित्तै इक दूए थमां 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाए रक्खो ते हत्थै ते मुंहै दी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार मुल्ख भरै च सेह्त सरबंधी ढांचे गी मजबूत करने लेई जतन करा'रदी ऐ तां जे भविक्ख च कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई ओह् तैयार र'वै। सरकार हर जिले च घट्टोघट्ट इक मैडिकल कालेज खोलने दा निशाना मित्थे दा ऐ। एह् गल्ल उनें प्रधानमंत्री भारतीय जन औषधीय परियोजना दे लाभार्थिएं ते जन औषधीय केंद्रें दे मालकें कन्नै गल्लबात करदे होई आखी। उनें आखेआ जे 8500 थमां बद्ध जन औषधि केंद्र कम्म करा'रदे न, जेह्ड़े हून हर इक आम आदमी गी राहत ते सहायता उपलब्ध करोआने दे केंद्र बनी गेदे न। मुल्ख भरै च जन औषधि दिवस दे सरबंधै च 1 मार्च थमां कार्यक्रम लोआए जा करदे न। इस सिलसिले च उधमपुर च आयोजित समारोह अज्ज संपन्न होई गे। इस दौरान नेकां गतिविधियां जिआं सेह्त दी जांच सरबंधी कैंप, जन औषधीय परिचर्चा, सुविधा से सम्मान, सेवा भी रोजगार भी जनेह् कार्यक्रम बक्ख-बक्ख थाह्रें पर होए। अज्ज समापन दिवस दे मौके पर उधमपुर दे जिला अस्पताल च आशा ते आंगनवाड़ी कार्यकर्ताएं लेई इक जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इसदा मकसद जन औषधीय स्कीम दे लाह् बारै जागरूकता पैदा करना ऐ, कीजे इनें केंद्रें पर आम लोकें गी म्यारी दोआइयां रियायती भाएं पर उपलब्ध होंदियां न। इस दौरान इंदे लाह् बारै इक व्यापक रिपोर्ट बी दस्सी गेई। इस मौके पर साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई मैडिकल सुपरिटेंडेंट डाक्टर विजय रैना होरें आखेआ। आज हमारा जन औषधि दिवस है, जो एक हफ्ते के तौर से हम मना रहे हैं। इसलिए हमारा मेन एम है जन जन तक और घर घर तक ये मैसेज जाना कि जन औषधि जो मेडिसिन मिलती है, ये अफोर्डेबल है और सस्ती भी है और अवेलेबल है हर जगह। और सबसे इम्पोर्टेंट है कि इसमें क्वालिटी कॉम्प्रोमाइज नहीं है, हर इंसान इसको यूटिलाइज कर सकता है। बहुत सस्ती मेडिसिन है, जो बाजार में हमें 10 रुपए की मिलती है, यहाँ हमें 2 रुपए की मिलेगी। इतना फायदा, 50 से 90% का बेनिफिट। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज शेरे कश्मीर एग्रीकल्चरल यूनिवर्सिटी दे चट्ठा कैंपस च इक बड्डे किसान मेले दा उद्घाटन कीता। इस मौके उनें आखेआ जे सरकार राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे खेतरें गी बढ़ावा देने बक्खी चेचा ध्यान देआ'रदी ऐ ते राई-बाई दे रिवायती देसी ढंग तरीके ते नमें साइंसी काढें ते सांझे इस्तेमाल कम्म उत्पादन बधाने ते करसानें दी आमदन च बाद्दा करने पर जोर दित्ता जा'रदा ऐ। उनें आखेआ जे जैविक खेती गी बढ़ावा देना, घट्ट लागत ते घट्ट मशक्कत कन्नै मता लाह् करसानें लेई यकीनी बनाना, उंदे उत्पादें गी सखल्ले बजारें तगर पजाने दी व्यवस्था ते उनेंगी राई-बाई दे नमें ढंग सरिस्ते बारै जानकार बनाने बक्खी बी सरकार चेचा ध्यान देआ'रदी ऐ। उनें आखेआ जे हर ब'रे कोई 500 करसान उद्यमियें गी सरकार एह्दे लेई सैह्योग ते मदद देग। कल कश्मीर दे हरि सिंह हाई स्ट्रीट च पेश आए दे ग्रेनेड हमले च 19 ब'रें दी कुड़ी दी जख्में दी तां नेईं जरदे होई अज्ज मौत होई गेई। इस हादसे च अजें तगर दो लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। राफिया हजरतबल इलाके दी बसनीक ही। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे ऑपरेशन गंगा तैह्त अज्ज सत्त विशेष डोआरिएं राएं 1200 थमां बद्ध भारतीयें गी वापस आनेआ जाग। इनें लोकें गी बुडापेस्ट, सुसीबा ते बुजारेस्ट थमां डोआरिएं राएं आनेआ जाग। कल 11 डोआरिएं राएं 2000 थमां बद्ध भारतीयें गी वापस मुल्ख आनेआ गेआ हा। एह् 11 डोआरियां यूक्रेन दे गुआंढी मुल्खें थमां आइयां। इसदे कन्नै गै 22 फरवरी थमां शुरू होए दे ऑपरेशन गंगा तैह्त 15,900 भारतीयें गी वापस मुल्ख अजें तगर आनेआ जाई चुके दा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ऑपरेशन गंगा दी सफलता गी दुनिया भरै च भारत दा बधदा प्रभाव दस्सेआ। इस्सै दौरान यूक्रेन च भारतीय दूतावास नै सूमे खित्ते च फसे दे भारतीय विद्यार्थियें गी आखेआ जे ओह् तैयार रौह्न तां जे मौका थ्होंदे गै उनेंगी उत्थुआं कड्डेआ जाई सकै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें यूक्रेन सरकार थमां भारतीय नागरिकें गी सूमे थमां बाहर कड्डने लेई चलाए जा करदे जतनें च यूक्रेन सरकार थमां लगातार मदद जारी रक्खने दा आग्रह कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज यूक्रेन दे राष्ट्रपति वोलोदिमीर ज़ेलेंस्की हुंदे कन्नै फोन पर गल्लबात कीती। एह् गल्लबात कोई 35 मिंटें तगर जारी रेही। प्रधानमंत्री होरें भारतीय नागरिकें गी यूक्रेन थमां कड्डने लेई यूक्रेन दे राष्ट्रपति हुंदी मदद लेई उंदा धन्नवाद बी कीता। दौनें नेताएं यूक्रेन दी स्थिति पर बी गल्लबात कीती। सरकारी सूत्रें दस्सेआ ऐ जे मोदी होरें रूस दे यूक्रेन बश्कार सिद्दी गल्लबात दी बी सराहना कीती। प्रधानमंत्री होरें अज्ज फोन पर रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन हुंदे कन्नै बी गल्लबात कीती ऐ। गल्लबात कोई 50 मिंटें तगर जारी रेही ऐ। दौनें नेताएं बश्कार होई दी गल्लबात दौरान यूक्रेन च बनी दी स्थिति पर चर्चा होई। राष्ट्रपति पुतिन होरें प्रधानमंत्री होरें गी यूक्रेन ते रूसी टीम बश्कार सैहमति बनाने पर होआ'रदी गल्लबात बारै बी दस्सेआ दसाया। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैहयोग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै बी असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें अज्ज जम्मू शैहरा दा व्यापक दौरा लाया ते इत्थें तोढ़ चाढ़ी जा'रदियें प्रमुख बड्डियें परियोजनाएं दी प्रगति ते रफ्तार दा जायजा लैता। उनें अपना दौरा पंजतीर्थी च बनाई जा'रदी चार मंजिला पार्किंग आह्ली थाह्रै थमां कीता, जिस दौरान उनेंगी जानकारी दित्ती गेई जे 30 करोड़ रपें दी लागत कन्नै तैयार कीती जा'रदी इस पार्किंग च 250 दे कोलकाल गड्डियां खडेरने दी बवस्था होग ते एह्दे जून 2022 तगर बनियै तैयार होई जाने दी मेद ऐ। एह्दे अलावा उनें मुबारक मंडी विरासती परिसर दा बी दौरा कीता, जित्थें राजे दी मंडी आह्ले पूरे अहाते च परानियें इमारतें दी मरम्मत करियै उनेंगी सुआरेआ जा'रदा ऐ। उनें राजे दी मंडी दा चक्कर लाया ते कम्मै गी तोढ़ चाढ़ा'रदियें एजेंसियें दे सरबंधत अफसरें गी आखेआ जे इस विरासती ऐतिहासिक इमारत दी परानी शान ते छलैपा पैह्ले आंगर बनाई रक्खने पर चेचा ध्यान दित्ता जा। जम्मू कश्मीर सैलसफा विभाग आसेआ ऑल इंडिया ट्रैवल मार्ट च लाए गेदे पंडाल गी बेहतरीन पंडाल करार दित्ता गेआ ऐ। एह् दर्जा सैलसफा ते साहसिक सैलसफा दिएं मतिएं घट्ट मशहूर थाह्रें गी बढ़ावा देने पर दित्ता गेआ ऐ। जम्मू कश्मीर सैलसफा विभाग आसेआ इत्थूं दिएं उनें सैलानी थाह्रें गी बढ़ावा दित्ता जा'रदा ऐ, जिंदे बारै अजें मते लोकें गी पता नेईं ऐ, जिंदे च बर्फू आह्लियां थाह्रां, ट्रैकिंग दे नमें रस्ते ते होर ऐसिएं गतिविधिएं गी बी बढ़ावा देना शामल ऐ, जिंदे राएं मते शा मते सैलानिएं गी आकर्शित कीता जाई सकै ते इनें घट्ट मशहूर इलाकें च बी सैलसफा गतिविधियां बधन, कम्म रोजगार दे मते मौके पैदा होन ते इनें इलाकें दा आर्थिक विकास होई सकै। जम्मू कश्मीर सैलसफा विभाग दे पंडाल पर औने आह्ले लोकें एह्दी बड़ी मती सराहना कीती ऐ। रामबन जिले च अज्ज बगलिहार पनबिजली परियोजना च कम्म करने आह्ले 108 आरजी कर्मियें बिजली विकास निगम दे चीफ इंजीनियर दे दफ्तर दे बाह्र विरोध प्रगट करदे होई धरना दित्ता ते मंग कीती जे उंदी नौकरी पक्की कीती जा। All J&K Low Paid Employees Federation related banner हेठ इनें मलाजमें सरकार दे हालिया हुक्म, जेदे च बिजली विकास विभाग दे 12,000 कच्चे मलाजमें गी पक्का करने दी गल्ल आखी गेदी ही, ओदी बिनाह पर एह् मंग कीती। एह्दे बारै पुच्छे जाने पर जम्मू कश्मीर बिजली विकास निगम दे एमडी राजा यकूब फारूक होरें प्रसार भारती गी दस्सेआ जे एह् निगम इक ज्वाइंट वेंचर ऐ ते जेह्दी पालिसी पीडीटी कोला बक्खरी ऐ ते इस करी ओकड़े नियम जां सरकारी फैसले एह्दे पर लागू नेईं होई सकदे। उआं उनें आखेआ जे इंदिएं मंगें दी जांच ते उंदे पर गौर जरूर कीता जाग। जम्मू कश्मीर च 2021 ब'रे दे दौरान शासन ते प्रशासन दे कम्मै च बड़ा मता सुधार दिक्खने गी लब्भा ऐ। पिछले ब'रे बक्ख-बक्ख एजेंसिएं आसेआ कीते गेदे सर्वें च एह् गल्ल सामने आई ऐ जे जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख क्षेत्रें च बड़ा मता सुधार दिक्खने गी लब्भा ऐ। खाने-पीने आह्लिएं चीजें बस्तें दी सुरक्षा ते म्यार तैऽ करने सरबंधी भारती प्राधिकरण, एफएसएसएआई आसेआ पिछले ब'रे सितंबर म्हीने जारी रिपोर्ट मुजब जम्मू कश्मीर भारत दे अट्ठ केंद्र शासित प्रदेशें दी सूची च सब्भनें शा अव्वल आया ऐ, जिसलै कि सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दी सांझी सूची च जम्मू कश्मीर गुजरात ते केरल दे बाद त्रीए नंबर उप्पर ऐ। जम्मू कश्मीर च 2018-19 दे मुकाबले 2019-20 दौरान बी मते क्षेत्रें च बड़ा मता सुधार दिक्खने गी लब्भा, जेह्दे नै पता लगदा ऐ जे स्टेट थमां यूटी बनने दे बाद इत्थें क्रांतिकारी सुधार ते बदलाव आवा करदे न, जिंदे नै आम आदमी गी मता फायदा पुज्जा करदा ऐ। भारत दे लोक प्रसारक प्रसार भारती ने युप टीवी कन्नै इक समझौता ज्ञापन उप्पर दस्तखत कीते न, जेह्ड़ा इक ओवर the top यानी ओटीटी प्लेटफार्म ऐ ते दुनिया भरै च टेलीविजन दर्शकें आस्तै इक प्रवेश द्वार ऐ। एह्दे अलावा डीडी इंडिया हून अमरीका, ब्रिटेन, यूरोप, मध्य पूर्व, सिंगापुर, आस्ट्रेलिया ते न्यूजीलैंड च यूप टीवी ते ओटीटी प्लेटफार्म उप्पर उपलब्ध होग। यूप टीवी दे माध्यम राएं कोई बी दुनिया च कुतै बी कुसलै बी लाइव टीवी दिक्खी सकदा ऐ। प्रसार भारती दे मुक्ख कार्यकारी अधिकारी शशि शेखर वेमपति ते यूप टीवी दे संस्थापक ते मुक्ख कार्यकारी अधिकारी उदय रेड्डी होरें इस समझौता ज्ञापन उप्पर दस्तखत कीते न। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राष्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 178 करोड़ 90 लक्ख थमां बद्ध टीके लाभार्थिएं गी लाए जाई चुके न। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे पिछले 24 घैंटें दौरान 4,80,000 टीके लाभार्थिएं गी लाए गे। मंत्रालय नै गलाया ऐ जे पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 4362 नमें मामले बी सामने आए न। इसलै मुल्खा च 54,118 सक्रिय मामले न, जेह्ड़े कुल मामलें दा 0.13 फीसद न। इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.68 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 9620 मरीज नरोए बी होए न। अजें तगर 4 करोड़ 23 लक्ख 98 हजार मरीज बहाल होई चुके दे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।